हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मुन्नू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आए हूँ नवा रायपुर। जोला भी अगर रायपुर आना हे संगवारी हो और बढ़िया अगर घूमे बर जगह चाहिए, तो आप मन देख सकत हो, ये नवा रायपुर में हरय बहुत ही बढ़िया पुरखौती मुक्तांगन, जहाँ पे अपन छत्तीसगढ़ के कल्चर के साथ साथ बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे चित्रण बने हुए हे और घूमे बर बहुत ही सुंदर जगह हरय। तो चलो आप मन ला लेके चलथन अभी हमन अंदर की तरफ। और हाँ, एक बात और, साथ ही साथ यहाँ साइड में देख सकत हो टिकट काउंटर हरय, वहाँ पे टिकट में मतलब 30 रुपया टिकट हरय, एखर रेट 30 रुपया हरय। टिकट कटवाए के बाद आप मन ला जाना हे अंदर। और ये सामने के व्यूज नज़ारा आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया हरय। तो जैसे कि आप मन देख सकत हो, ये जो है आठों काल 12 महीना बहुत ही बढ़िया घूमे के जगह हरय। और आइट साइड में पूरा खाए पिए के बहुत ही सुंदर ठेला वगैरह लगे हुए हे। तो चलो गाइस, अभी आप मन ला मैं लेके चलत हूँ गेट की तरफ, यानी कि अंदर जाबो यहाँ से। और ये सामने में देख सकत हो कतका सुघर, ये देखो, ये जो है हाथी बने हुए हैं और ये सामने में देख सकत हो अपन पुरखौती मुक्तांगन बने हुए हैं। तो चलो अभी अब आप मन ला अंदर लेके चलथन यहाँ से। तो आ जाओ, यहाँ से गेट से अभी हमन जाथन अंदर और मस्त आप मन ला पूरा दिखाबो। और सामने में देख सकत हो आप मन, बहुत बढ़िया, जस्ट सामने में आप मन ला दिखत होही, बहुत ही बढ़िया है। ये जो है बैगा यानी कि आदिवासी लोग यहाँ पे शिकार करते हुए सामने में दिखात हरय। और ये सामने में बहुत ही बढ़िया ये भालू बने हे जी, ये देख सकत हो गाइस। तो ये जस्ट सामने हरय मुक्तांगन के और यहीं से अभी हमन चलथन और आगे। तो चलो फिर, तो यहाँ पे देखो बहुत बढ़िया लगत हवय, ये डहर देख सकत हो पूरा। तो यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो बैगा चौक, और यहीं से भी जाबो हमन अंदर। और आप मन ल पूरा ये जो बैगा जनजाति के पूरा यहाँ पे चित्रण नजर आत होही दीवाल में भी, और ये देख सकत हो ऊपर नीचे सब तरफ पूरा ढोल ताशा बजाते हुए पूरा आइट साइड में बने हुए हैं। और बहुत ही सुंदर ये अपन छत्तीसगढ़ के मुक्तांगन हे संगवारी हो, जहाँ पे आप मन ला पूरा छत्तीसगढ़ के कल्चर देखे ला मिलही। और यहाँ पे बहुत बड़े बड़े अभी तक छत्तीसगढ़ी पिक्चर शूटिंग हो चुके हे बहुत सारा, और बहुत बढ़िया ये जगह हरय घूमे के लायक, जबरदस्त हे। तो आप मन भी आके मस्त घूम सकत हो और बढ़िया एंजॉय कर सकत हो अपन फैमिली के साथ। तो अभी चलो, अभी लेके चलथन आगे आप मन ला। और तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे छत्तीसगढ़ी चौक, यानी कि मुक्तांगन में एक चौक बने हुए हे, जेखर नाम हे छत्तीसगढ़ी चौक। और यहीं पे हमन अभी पहुंच चुके हन। और ये देख सकत हो, चारों तरफ बहुत ही सुंदर ये चित्रण करे गे हरे, जैसे कि आइट साइड में आप मन ला थोड़ा पास से दिखाहूँ, बहुत ही बारीकी से यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर कलाकारी करे हुए हे, देख सकत हो, जैसे कि यहाँ पे बहुत ही सुंदर और जबरदस्त लगत हे। यहाँ पे पूरा देवी देवता के पूरा मूर्ति बने हुए हे छोटे छोटे, और देख सकत हो आप मन, बहुत ही सुंदर ये जो बने हुए हे और चारों तरफ ऐसे ही बनाए गए हे, जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, छत्तीसगढ़ी चौक हरे ये हा। और ये देख सकत हो यहाँ पास आप मन बीच में, तो बहुत सुंदर हे ये जो नज़ारा आप मन ला दिखत होही। और यहाँ पे घुमैया मन के भी तो कमी कभी नहीं रहे, आठों काल 12 महीना यहाँ पे घूमने वाला आते रथे। लेकिन खास करके ठंड के मौसम में अगर आप मन ला घूमे बर बहुत अच्छा जगह चाहिए, अगर रायपुर आत हो तो ये सबसे बेस्ट जगह हरे नवा रायपुर में अपन मुक्तांगन, जहाँ पे हमन आज आए हुए हन। और ये देख सकत हो यहाँ पे बहुत ही सुंदर बने हुए हे, देख सकत हो यहाँ पे छीन हथौड़ा से काम करते हुए लोहार, यहाँ पे देख सकत हो कुंभकार, जैसे कि आप मन ला दिखत हे गाइस। ये देखो, यहाँ मैं चढ़ के दिखात हूँ आप मन ला, बहुत ही बड़े साइज में मूर्ति जो है आप मन ला दिखत होही और बहुत पुराना घलो हरे। ये देख सकत हो, चारों तरफ ऐसने पूरा बने हुए हे, तो आप मन ला पूरा घुमा के दिखाथन एक बार पूरा। हाँ। तो ये देख सकत हो, बहुत सुंदर ये जो आप मन ला दिखत होही, बहुत जबरदस्त नजारा। ये घर जैसे राजमहल के गेट वगैरह रहिथे, वैसने टाइप के दिखत हे। तो यहीं से अभी हमन ह आप मन ला लेके जाबो आमचो बस्तर के कलाकृत दिखाए बर। कहे जाए तो कैसे बस्तर में रहन सहन रहिस हे, का हे घर, कैसे दिखथे, वो सब आप मन ला यहाँ पे दिखही छत्तीसगढ़ के अपन कल्चर। तो चलो संगवारी हो अंदर, और सामने में देख सकत हो बहुत बढ़िया बढ़िया। तो यहाँ से देख सकत हो आप मन, ये देखो बहुत ही सुंदर और जबरदस्त यहाँ पे बने हुए हैं। जैसे कि ये देख सकते हो मिट्टी के बर्तन से कितना सुंदर बने हुए हैं, और वो जो बीच में लगे हुए हैं वो लकड़ी के हरे, बहुत बढ़िया लगत हे। दीवाल में भी आप मन देख सकते हो कलाकृत जो चित्रण करे गए हे, पूरा मस्त हाथी वगैरह बने हुए हैं, बहुत सुंदर लगत हे। और यहीं से और देख सकते हो, ये पूरा छोटे से गार्डन जैसे भी है। और ये साइड, यहाँ से चलो ये तरफ, तो ये देख सकते हो बस्तर में जो सबसे फेमस जो है संगवारी हो कला जो है ये मांदर बजाए वाले सीन, और बहुत ही सुंदर यहाँ पे देख सकते हो आप मन, जो बस्तरिया मन के ये वेशभूषा के साथ बहुत बढ़िया, और ये फोटो खिंचाए बर बने हुए हैं, जैसे कि मैं आप मन ला एक बार दिखाहूँ यहाँ से, ये देख सकते हो। तो यहाँ पे आके आप मन सेल्फी भी ले सकते हो, बहुत बढ़िया। और वैसने आप मन ओ डहर देख सकते हो, ये दे, ए डहर तको हरे, चलाओ ए डहर आओ। यहाँ पे भी देख सकते हो, ये लड़की लड़का यानी हस्बैंड वाइफ आप मन ला ये पास दिखत होही। यहाँ पे भी लड़की लड़का खड़ा होके मस्त ऐसे सेल्फी ले सकते हैं, जैसे कि आप मन देख सकते हो गाइस। तो आप मन यहाँ पे आके बहुत बढ़िया एंजॉय के साथ साथ फोटो वगैरह भी खिंचा सकते हो। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, भीड़ घलो बन चुके हैं और ये देखो सेल्फी पॉइंट में सेल्फी लेते हुए बहुत सुंदर। तो आओ गाइस, आप मन ला लेके चलथन अंदर। यहाँ से धुरवा जनजाति, यहाँ पे देख सकते हो आवासीय गृह, यहाँ पे लिखाए हुए है। तो यहाँ पे धुरवा जनजाति के आवास गृह जो है ऐसे टाइप के रहिस हे। तो ये तरफ जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत सुंदर ये मिट्टी के घर। और यहाँ देखो रील बनाते हुए, ये देख सकते हो झाड़ आथे और बहुत बढ़िया ये जो बांस के आप मन ला दिखत होही रुंधान यानी कि दीवाल बनाए हुए है, माटी से बहुत सुंदर गोबर से लिपाए हुए है। और उसने आप मन ए डहर भी देख सकते हो, बहुत ही पुराना समय के ये जो बने हुए मकान हरे, बहुत बढ़िया लगत हे। खिड़की भी यहाँ पे लकड़ी के दिखत हे गाइस। और ये जो दरवाजा है पुराना समय के, बहुत सुंदर, ये जो फैका कहे जात रहिस, आज के डेट में देख सकते हो यहाँ पे जीवित रखे हुए है अपन ये पुरखौती मुक्तांगन में, बहुत सुंदर, काबर कि ये सब विलुप्त हो जाते धीरे धीरे। और यहाँ पे मचान जैसे भी बने हुए हैं, जैसे कि ये देख सकते हो मचान हरे है। और ये तरफ आप मन ला ढेंकी दिखात हूँ धान कूटे के, जैसे कि ये देख सकते हो। और पहली तो सबसे पहले ये जमीन देखो, बहुत सुंदर गोबर से लिपाए हुए है। और ये धान कूटे के ढेंकी रहिस हे एक समय में, एला मतलब धान कूटे बर इस्तेमाल करत रहिस हे। तो देख सकते हो संगवारी हो, बहुत सुंदर ये जो कल्चर अपन छत्तीसगढ़ में जो उपयोग में आत रहिस हे, वो सब आप मन ला यहाँ देखे ल मिलही। तो ये में देख सकते हो संगवारी हो, ये जो है जात्रा घर हरे और यहाँ पे बहुत बढ़िया बढ़िया दिया चुकलिया और साथ ही साथ नांदिया बइला जो अपन तीजा पोरा में पूजा करथन, वो सब यहाँ पे अंदर में है। तो चलो एक झलक आप मन ला मैं हा वीडियो में दिखाहूँ। तो ये देख सकते हो, ये जो है बहुत ही सुंदर अपन यहाँ मुक्तांगन में जोतरा घर बोलते हैं एला, जैसे कि देख सकते हो संगवारी हो। और ये देखो, ये जो पूजा, ये जो करे के बैगा मन के जो है पूजा पाठ करे के पूरा यहाँ पे रखाए हुए है, ये देख सकते हो आप मन। तो ए कोती घलो देख सकते हो आप मन संगवारी हो, यहाँ पे बहुत सुघर लगत हवय। और यहाँ पे आप मन ला मूर्ति यानी कि देखे ल मिलही बहुत सुघर, जैसे कि देख सकते हो घर के किसी भी चीज को छूना मना है यहाँ पे लिखे, यानी कि छूना मना है, छेड़छाड़ नहीं कर सकन, काबर कि बहुत बढ़िया एला संभाल के रखे हुए है। तो ये जैसे कि लोहार के काम हरे, लोहा से वस्तु बनात हे। यहाँ पे देख सकते हो, ये जो है, कहे जाए तो कुदरी बोलथे, वो सब है। और यहाँ पे बहुत बढ़िया कुछ बने हुए हैं। और ये देख सकते हो, ये जो है लेडीज हरे, जेंट्स हरे, तो बहुत सुघर ये जो जगह है, बहुत सुकून और शांति मिलत है। और ये घर देख सकते हो आप मन, बहुत सुघर लगत है छोटे से। और ये दरवाजा देख सकते हो आप मन, बांस से बने हुए हैं और अंदर छोटे से कुरिया हरे, जैसे कि आप मन देख सकते हो अंधियार घलो है। तो ये हरे संगवारी हो, बहुत बढ़िया अपन बस्तर के निवासी मन के स्थान। और यहाँ से देख सकते हो आगे भी है और त आवा संगवारी हो, एहू डहर एक बार आप मन ल घुमा देथन। और ये देख सकते हो, ये तरफ भी पूरा मस्त लकड़ी से बने हुए है, बढ़िया बढ़िया देख सकथो ये डहर। और यहाँ पे आप मन ला दिखत होही भव्य बड़े साइज में लोहा के ये जो हाथी हरे, और ऊपर में देख सकथो राजा महाराजा जी बैठे हुए हे। और वैसने घर ला ए डहर अउ देख सकथो अंदर में, ए तरफ पूरा ये जो है ना बहुत सुंदर कहे जाए तो देख सकथो लकड़ी से पूरा बनाए गए हे। और यहाँ पे देख सकथो, ये देखो कैसे बहुत बढ़िया बढ़िया सीन यहाँ पे आप मन ला देखे ल मिलही। और वैसने सामने में आ जाओ, ये तरफ सामने में देख सकथो, ये दो ठो शेर जैसे बने हुए हैं। यहाँ पे देख सकथो, ये लकड़ी से बनाए हुए हैं, बहुत सुंदर, यानी कि सजाए हुए हैं। और ये घर के जो बनावट है, पूरा लकड़ी से बने हुए हैं। और आप मन ल एक बार अंदर लेके भी चलथों मैं, हाँ। यहाँ पे देख सकथो गाइस, ये देखो अंदर में, और ये यहाँ पे बहुत सुंदर सुंदर चीज आप मन ला देखे ल मिलही। और ये साइड में देवी देवता भी विराजमान हे, तो प्रणाम करथन। और यहाँ देख सकथो, यहाँ पे देवी देवता है, बहुत सुघर। और ये जो सीन है ना, बहुत गजब के है। और जो एमा कहे जाए तो खपरा नहीं लगे, पत्थर लगे, पूरा पत्थर के घर हरे। तो देख सकथो गाइस, ये पूरा पत्थर से बने हुए मकान हरे और बहुत ही सुघर घलो लगत हे। चलो, तो एहू जगह म आप मन ला लेके चलथन बहुत बढ़िया घर दिखाए बर। और यहाँ पे बैगा बैगी देख सकथो सामने में खड़े हुए हैं, और ये खंभा भी बहुत ही सुंदर चित्रण बने हुए हैं गाइस, जैसे कि आप मन ला दिखत होही ये पास। और ये देख सकथो ये तरफ भी बहुत सुघर लगत हे, और बैठे के बहुत सुघर यहाँ पे लकड़ी के बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकथो। और यहाँ देखो, ये हरे बैगिन जी। बस्तर के पोशाक में पूरा जबरदस्त लुक में दिखत हे। और यहाँ पे देख सकथो बैगा आदिवासी, बहुत सुंदर एखर लुक हवय। तो गाइस, आप मन आहू मुक्तांगन में, तो ये सब आप मन ला बहुत बढ़िया देखे ला मिलही। अपन पुराना पुराना चीज कैसे रहत रहिन हे, का करत रहिन हे, वो सब कल्चर आप मन ला ये मुक्तांगन में देखे ला मिल जाही, जेन हवय नवा रायपुर में। यहाँ से लेके चलथन आप मन ला ऊपर, जहाँ पे देख सकथो बहुत सुंदर और भी बने हुए हैं फोटो वगैरह खिंचाए बर। और ऊपर से आप मन ला नीचे के भी नजारा बहुत बढ़िया देखे ला मिलही। ये देखो, त इहाँ ले चलथन अभी ऊपर की तरफ। ये देखो गाइस, बहुत सुघर नजारा यहाँ से देखे ल मिलही आप मन ला मुक्तांगन के। चारों तरफ देख सकथो, बैला के गाड़ी के चक्का लगे हुए हे। पहली बैला गाड़ी में इसने चक्का लगत रहिस, अउ आज देख सकथो नीचे के नजारा ला आप मन, बहुत सुघर लगत हे। तो कौन कौन आए हो घूमे बर मुक्तांगन में, कमेंट में जरूर बताहू। तो देख सकथो गाइस, यहाँ से अब चलथन नीचे, चलो। और ये पास आप मन देख सकथो गाइस, ये वाले जो आप मन ला मूर्ति दिखाऊं, ओला कहाँ देखे हव, ओला जरूर एक बार बताना आप मन। ये जो बहुत बढ़िया जबरदस्त ये जो मूर्ति बने हुए हैं, ओला आप मन कहाँ देखे हो, कमेंट में जरूर बताहू। और रियल में कहाँ विराजमान है ये वाले मूर्ति, एक बार जरूर बताना आप मन कमेंट में। और ये जूम करके दिखात हूँ आप मन ला, ये देखो यहाँ पास, तो देख सकत हो यहाँ पूरा अपन मुक्तांगन में बने हुए हैं। और यहाँ से और चलथन आगे, आगे देखे ल मिलही आप मन ला जो अपन छत्तीसगढ़ के फेमस फेमस नाचा, यानी कि कौन कौन प्रकार के यहाँ पे नाचा नृत्य होथे, वो भी आप मन ला यहाँ पे थोड़ा से दिखाथन झलक के रूप में। तो जैसे सामने में आप मन ला दिखत हवय गाइस, ये पंथी नाचा हरे। ये देखो, जो सतनामी समाज में बहुत बढ़िया 18 दिसंबर को पंथी, गुरु घासीदास बाबा की जयंती में ये पंथी नाचा होथे। तो वैसने यहाँ पे देख सकथो, बहुत सुघर ये पंथी नाचा यहाँ पे दिखात हे। तो आप मन ला दिखत होही, देख सकथो यहाँ पे, ये देख सकथो गाइस, बहुत सुघर और बहुत सुंदर ये जो मांदर के साथ थिरकते हुए ये जो है आदिवासी मन के नाचा हरे। तो देख सकथो आप मन भी, बहुत सुघर और बहुत बढ़िया लगत हे। और ये देखो रुपया, ये गुरिया वगैरह सब पूरा पहने हुए हैं पैर में, गला में। तो ये बहुत बढ़िया आदिवासी पोशाक। और साथ ही साथ पीछे में आप मन देख सकथो, बहुत सुघर ये देखो सिर मा सींग वगैरह लगे हुए हैं। तो यहाँ पे लिखा हुए है मुंडिया नृत्य, जैसे कि ये जो है आप मन ला दिखाए हरन। तो एखर नाचा के नाम हे सैला नृत्य। जैसे कि ये देख सकथव आप मन संगवारी हो, बहुत सुघर, पीछे में मोर वगैरह लगाए हुए हे और बहुत सुंदर ये देख सकथव नचत हेवय ए पास। अइसने अउ बहुत सारा बने हे, तो चलो अउ दिखाबो आप मन ला। अब ये ह कौन सा नाचा हरय, आप मन ला तो पता चली गे होही, लेकिन अउ बता देथन, ये हरय अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक सुआ नाचा। अउ ये हरय माता जी मन के डांस, जैसे कि आप मन देख सकथव। ओइसने ए डहर देखो गाइस, तो ये हरय गाइस राउत नाचा यादव मन के, अउ बहुत सुघर लगत हे। देख सकथव गड़वा बाजा में सुघर सुघर, ये देख सकथव आप, ये राउत नाचा हे। अउ आगे में अउ दिखत हे बैगा बैगी नाचा, जैसे कि देख सकथव आप। अउ यहाँ देखो, ये हरय बैगा नाचा। ये दे कतका सुघर पहने हुए हे, बैगा मन के नाचा ल देख सकथव आप मन। एहू अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक बैगा नाचा हरय। ये दे बहुत सुघर लगत, जैसे कि आप मन ला दिखत हे संगवारी हो। अउ ए करा घलो देख सकथव आप मन, एहू अपन छत्तीसगढ़ के फेमस नाचा में से एक हरय गेड़ी नाच। जैसे कि देख सकथव गाइस, गेड़ी जो बनथे ना हरेली तिहार में, वही गेड़ी में चढ़ के नाचे घलो जाथे। तो ये देख सकथव, बहुत बढ़िया लगत हे, देख के भी बहुत अच्छा लगत हे। बड़े बड़े साइज में यहाँ पे पूरा बने हे नचैया मन के मूर्ति, और देख सकथव मांदर के ताल में गेड़ी में मस्त नाचते हुए। तो ये तो रहिसे अपन मुक्तांगन, जहाँ पे आज आप मन ला हमन अपन छत्तीसगढ़ के पूरा पारंपरिक नाचा से लेके बस्तर रीति रिवाज, कैसे घर रहिथे, का रहिथे, वो सब आप मन ला दिखाए हरन अपन ये मुक्तांगन में। गाइस, ये ह मुक्तांगन हरय अपन छत्तीसगढ़ के, जो नवा रायपुर में स्थित हे। आप मन ला घूमे ला आना हे तो आप मन मस्त यहाँ पूरा फैमिली के साथ टूर में आ सकथव। बहुत सुघर, जैसे कि देख सकथव ये तरफ अतला मुखौटे, जैसे कि आप मन देख सकथव, जनजाति मन के मान अतला मुखौटे कहे जाथे एला, और बहुत ही बड़े-बड़े साइज में बने हुए हे गाइस। यहाँ पे देख सकथव आप मन, मतलब मोरे साइज के हे या आप मन ला दिखत होही। और वैसने यहाँ पे ढेर सारा बने हुए हे चारों तरफ। यहाँ पे ये देख सकथव, ये साइड पूरा ये बहुत ही बढ़िया ये मुखौटा हरे जो बने हुए हे। और यहाँ से भी आप मन देख सकथव, चारों तरफ पूरा मुखौटा ही मुखौटा बने हुए हे गाइस। और आगे और चलो और ए तरफ आओ। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हन मुक्तांगन के लास्ट छोर में, यानी कि एक राउंड अगर घूमबे त लास्ट में जब आबे तो यहाँ पे आप मन ला बाजा बजगरी लौह शिल्प बस्तर, यानी कि कहे जाए त ये लोहा के शिल्पकारी हरे, लोहा से बने हुए पूरा बस्तरिया, ये जो वेशभूषा में बाजा वगैरह बजाते हुए आप मन ला दिखत हे गाइस। ये ह बहुत ही बढ़िया आकर्षित करत हे, जैसे कि आप मन देख सकथव, ये मुक्तांगन के बहुत बड़े शो पीस हरे, जहाँ पे बहुत सुंदर नजारा देखे ल मिलत हे आप मन ला। तो देख सकथव गाइस, ये तो रहिस अपन छत्तीसगढ़ के पुरखौती मुक्तांगन, जेन हवय नवा रायपुर मा। अउ आप मन ला हमन हा देखाए बर ही लेके आए रहेन यहाँ पे। और ये लास्ट छोर रहिस हे, जहाँ से अभी हमर मन के एंडिंग होथे, यानी कि निकलत हन। और देख सकथव दीवाल में पूरा छत्तीसगढ़ के पूरा कल्चर के साथ ही साथ पूरा आप मन ला यहाँ पे का का अपन बस्तर में कैसे रहन सहन रहिसे, कैसे घर कुरिया रहिसे, वो सब चीज आप मन ला ये मुक्तांगन में देखे ला मिलही। तो यही छोटे से प्रयास रहिसे आप मन तक पहुँचाए के हमर वीडियो के माध्यम से। तो आप मन अपन परिवार वाले मन के साथ, दोस्त मित्र के साथ यहाँ घूमे फिरे बर आ सकथव, पिकनिक भी मना सकथव। एक बहुत ही बढ़िया जगह हरे। तो गाइस, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दू और हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन नया वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।